तो संगवारी हो, अभी रात के बजत हे 11 और अमित कॉल करिस कि कहूँ घूमे जाबो कहिके। अउ ये दे टुरा ह आ गिस ना, दरवाजा खोल दे बे। ए, दरवाजा खोल दे। पता नहीं अतकी टाइम हमन ला कहाँ घुमाए ले जाथे यार। ये दे। हेलो गाइस। कहाँ हस रे? चला अब घूमे। कहाँ घुमाए ले जाथे अतकी रात के? अरे आइसक्रीम खाओ आज, चल। तो बोलो ना जी, खुलेगा। अतकी रात के पता नहीं एला काय आइसक्रीम खाए के शौक लाग गिस हे। अब हमन जात हन आइसक्रीम खाए। मोला कोन दिखाही? मोला कोन दिखाही? एक, दो, तीन, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा, थ्री इडियट। जात हन हमन आइसक्रीम खाए रायगढ़ के गलियों में। ओह, देखा यार संगवारी हो, एमन वीडियो ला पूरा बनान नहीं दे। अब बनात हो तो बनान देना चाहिए, नहीं स्टोरेज फुल हो जाएगी कि बंद कर रे, बंद कर रे कहाथे। नहीं, गांव के लोग ना हमसे जलते हैं। सही में गांव के लोग हमसे जलते हैं। कोई हमको लेके चल दो यार, कहाँ? डिंग, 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 डिंग। हमर कॉलोनी के। कुछ नहीं बोलने का। सांप बना दे, सांप लहरा दे पूरा। डाकू वाला म्यूजिक। अबे, अभी तो रात हुई नहीं है। अंधियार तो दिखत हवे, लेकिन अतकी रात के आइसक्रीम खवाहा कहिके लेगत तो हस, लेकिन आइसक्रीम मिलही भी? मिलही? मिल जाना चाहिए यार। मेरा देश बदल रहा है, नहीं बदल रहा है यार। ओ, ये तुंहर गाय काय रे? हैं? अरे, घर के मन सब देखे, कर बांधे सांधे नहीं यार, ये तो यार। हमर, छोड़ दे। हमर धान सब ला खवा दे। कार खाली तो आवे, बैठा ले तो कार में। दिल ले ले, दिल दे दे। आइसक्रीम यहाँ पे दुकान रथे, लेकिन आइसक्रीम के दुकान हो गई है बंद। अब काला खाबे? अब तो आइसक्रीम के फुस्सी ल खाबे। गाना गावा ना यार। कॉपीराइट आ जाही बे, ओकर में गाना नहीं गावत। अरे कॉपीराइट के टेंशन मत ले पगला, हमर चैनल तो मोनेटाइज ही नहीं होए हे। तभो ले डर लागथे ना यार। कोन ला डरात हे? अरे छत्तीसगढ़ के आदमी मन बिना बताए स्ट्राइक मार देथे। अरे नया गाना बना, नया गाना, नया गाना। कैसे यार? नया गाना बना, बनाना। अमिताभ है ना रैपर। ले भाई, एक और रैप सुना। तेरा भाई रैपर है। तू रैपर नहीं, डांसर। तू रैपर नहीं, डांसर है, खांसी के नाम पे कैंसर है। ते का बाव करत हस तगा? तो यहाँ पे शादी हो रही है, शादी हो रही है। यस, डीजे बंद हो गया है। हो गए, बंद हो गए। और ये आलीशान घर। लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा। तो संगवारी हो, रायगढ़ के चार भांवर घूम डारेन ना, लेकिन अभी ले हमन ला आइसक्रीम नहीं मिले। सब पता नहीं है कहाँ करा आइसक्रीम खवाही त। यहाँ तो नहीं मिले, थोड़ी खाबो। रेलवे स्टेशन चल भाई ये। भाई, गुस्सा में देखत रहिस काय रे? तो संगवारी हो, एक झन ह उल्टा हमरे में ठेसा जात रहिस, हई मन ल गुस्सा में देखत रहिस, बच गया अभी, पीट फाड़ दे रहते नोला। पीट फाड़। ते सोनू है, कोन है रे? सोनू के ससुर। ये। मत कह उसने। अब बेचारा गाँव में है तो देखा यार, वो लोग उसने कहा था बेचारा गाँव भेज के। ओकर बारे में कुछ भी बोलिए तुम। ना, का करबे? आदमी ह नी रहे ना। ये कुछ पिया? दारू सारू मिलही का? दारू तो नहीं मिली। चल रे, आइसक्रीम ला खा के चल देबो। आइसक्रीम मिलही ए मेर? वहाँ मिलही है। कहाँ मेर मिलही आइसक्रीम? रुक जा। ओ दिल दीवाने, तू तो बड़ा हेवी ड्राइवर है भाई। पूरा घुमा देथस। दिल दे दे, दिल ले ले। बहुत ही कम दुकान मन खुले हे, काबर कि अब 12 बजने वाला हे, टाइम देख सकत ह। अउ हमर आइसक्रीम खाए के शौक, हमन तो टूरी मन ले बवाल हो गेन, बाकी लागत हे यार। गलत के भैया मन नहीं यार। ये दे, सोनू के ससुर फिर से आ गिस। पता नहीं फ्रंट कैमरा में दिखिस कि नहीं दिखिस। आड़ गुण इच्छा हो जात। जिसन जुरिस तिसन लान दे हूँ कैमरा में कदे। हाँ, जिसन जुरिस तिसन ना कैमरा में रिकॉर्डिंग कर दे हूँ। दिखिस कि नहीं दिखिस तेला महू नहीं जानत हूँ। हे, रुक जा, रुक जा, रुक जा। मोर हेल्पर सही नहीं है। हेल्परी करे आए होबे मैं, हाँ? अब सिर्फ एक ठो जगह बचे हे, जहाँ मेर आइसक्रीम मिल सकत हे, कहात हे, चलो देखथन मिलथे कि नहीं। ये खाली क्रीम मिलत हे। ओ हो हो, दिखत तो हे, हाड़ी माढ़े। अरे अमित, हाड़ी में आइसक्रीम हे कि पानी भरे हे? लेकिन गर्मी महीना आ गिस ना का बे? हाड़ी में तो। तो चलो संगवारी हो, देखथन आइसक्रीम मिलत हे कि नहीं मिलत हे। त तीन जगह के तीन ठन। खिलाओ या पिलाओ या कुछ। दिखा दे ना अच्छे से। हाड़ी, हाड़ी वाला आइसक्रीम खाना है ना मेरा भाई। हाड़ी। हाड़ी में कछु हावे? नहीं है, हाड़ी में कछु नहीं है। का का आइसक्रीम है? इसने बना के देवे हमन ला। वो शेक है। शेक है? पीबे अमित? शेक ला का पीबे रे ननकी? अउ आइसक्रीम मिल गए लटपट। रायगढ़ के चार भांवर मार के। लटपट में खोज पारेन तोला रे। लटपट में खोज पारेन तोला रे। कोचोर बोचोर करे कर चोला। भी उसने बनात हवे। तोरेच बर बनात हवे। सेकेच बनवात हे। कई साइड से जाना लेबे। कौन साइड से? अच्छा तो आत हे ना। घर में हाँ, बस फ्रिज में जमो के। संगवारी, डंडा वाला आइसक्रीम तुमन सब कोई खा होहा, लेकिन डंडा वाला आइसक्रीम ला कटोरा वाला आइसक्रीम बना के नहीं खाए होइहा। अगर खाना है ना, तो कौन सा चौक है अमित? रायगढ़ सुभाष चौक है। रात के 12 बजत ले पइहा। गर्मी तो 1 बजे पाओगे। 1 बजे तक? हाँ, गर्मी में। गर्मी में 1 बजे तक? तो भैया बोलत हे गर्मी महीना में 1 बजे तक। ए, चाउमीन है काय? तो हमर आइसक्रीम में चाउमीन भी मिला दिया जात हे। और काय? काजू, काजू मिला दिया गिस। Look, look. सामने से, ठीक है, सामने से, सामने से। चीयर्स। फोटो खिंचाई रहा। देखा संगवारी, एमन गप गप खाए खाए करत हे। मोला मोबाइल ला धरवा दे हवे। महूँ ल खवाओ ना यार, मोला पिए वाला बनवाना रहिसे। देख, सेके बनवा लेना ठीक रहिस काय मत। महूँ ल खवाओ ना यार। अरे कोई नहीं, मैं करा काय रे मोला तुमन टूरा हो। जो जो दिखा था ना, मतलब देखा था वीडियो, वही में तोला खवा जाही। खवा ना यार, एको का तो खवा। देख तो सोनू रथिस अभी तक मस्त खवा रहिस, बोल नहीं बे। ले, ले अमित। हक मार दिन गए मैं। मत खवाओ, कल कहे तोल नहीं दे। ये दे, एकर आइसक्रीम हो गए खत्म। ए, रुक बे, ए, रुक, रुक, रुक। रुक। तोर आइसक्रीम कहाँ है? हो खत्म? और खत्म। एकरो खत्म। चक्का। अब मैं लोभिया लोभिया खाए दोनों कोई ला। खोलना का। बिग बाजार नहीं दिखत रायगढ़ के मेन जगह सही में कोई नहीं देखा था, सिर्फ चिरई पिला नहीं। लेकिन मोर कना आइसक्रीम बचे है भाई। खाबे? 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 सकबे? मोर अतका जहां ले आइसक्रीम ले खाए। जब हमन नान नान रहन तो ऐसने होए, घर में, होए है कि नहीं होए है, बतावा। घर में दई ददा मन कुछु खाए के लाने तो थोर कन कतको यदि इतनी कुछ दे दे तो ओला एक ठा, एक ठा, एक ठा ऐसे खात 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 आधा घंटा, 1 घंटा ले पुरोए रहन। ताकि जब अपन भाई बहनी के ह सिरा जाए तो लोभिया लोभिया खाबो करके। आज ओसने हो गए, मोर आइसक्रीम बचे है, मन दोनों के तो खा के फेंक डारी। तो चलो ठीक है, अब ब्लॉग करथन खत्म, जाबो सुतबो, अब 12 भी बजे। अब वीडियो में अंधियार अंधियार दिखी तो फ्लैश लाइट ला ऑन करके वीडियो देखिया। फ्लैश लाइट ऑन करके देख लिया वीडियो ला। और हाँ, ऐसे ही हमर डेली ब्लॉग्स देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अंधरिया सांट मार के। और बेल आइकन भी दबा लिहा। ठीक, जय जोहार।